अरे बेच दो भौजी तूहू लोटा थारी आ गईले दतियारा कबाड़ी बिकाए पुराना लोहा टीना जूता चप्पल सीसी बोतल टूटल फूटल ट्रैक्टर टाली थ्रेसर जीप मारुति कार गहना गुड़िया घर दुआर मकान दुकान लोटा थारी बेचे के सरकार आ गईल बड़े कबाड़ी लाल जी आवेला साल में एक बार महीना में 2 बार हफ्ता में 3 बार पाड़ा और पाड़ी बेच दी कबाड़ी ना बेचब कबाड़ी तो पटो मार के सांस के पुट्ठा फारी महंगा बोल बा साड़ी खुलल बांगन बाड़ी फेर ना ये चौपट लाल कबाड़ी समझ में नहीं है। आज तो लगता दूसरे धंधा करे के पड़ी अब दूसरो चीज खरीदे के पड़ी। अरे जौन चीज दे दो भाई लोहा लक्कड़ टीन कढ़ाई कुछ भी दे सकल तो मेहरारू भी है तो मेहरारू दे दो। नो बड़ा बा भाई अरे नइखे बेचे के मेहरारू तो न बेच काहे जूता चला के मार दलसी चलो भाई दूसरा दुबार देख यही अच्छा बा यही जरूर तनी तनी सूरती उर्ती बना के खा ली तो अब आगे चले गाँव में कबाड़ खरीदे खड़ा करे तो पहले एक कबाड़ वाला तनी है ना सुना तो का हो भाई का बेचक बा। अरे महाराज साल भर से रउए के खोजत रहनी हो। अरे भाई बताओ का बेचक बा। अरे हमार मेहरारू बड़ा तंग कैले बिया हमरा के वही के बेचे के रहल। तो मेहरारू ते घरी नहीं खरीदत लेकिन ठीक बा बोलाई देख लल जाओ। अच्छा ठीक बा बोलाओ तनी रुकी बोलाई ए हगनवा कमाई रे करी की सुनो तड़े का जी का कहतानी तनी बहरे आउ तो नहा तनी अबे आओ तनी कपड़ा तनी बदल ली जल्दी आओ ठीक बा आओ तनी। अरे भैया बड़ी गर्मी बारी दादा जितने गर्मी ऊपर से पड़ता उतने मारदा गर्मी आ गई बाउंस मौगी कुन से मारत ऐसो खूब है लाओ खरीदी कितना के बिया मेहरारू को फुट के बिया वही तरह ले आज लेके जही के पड़ी लाओ बुलाओ बैठल रह। ए कबाड़ वाला का हो भाई आओ बैठो पानी उनी पी लो तब तक मलिकाई नहा तड़ी। ठीक बा आओ तो साइकिलिया खड़ा कर ले दा आओ तनी ठीक आओ। सारे घरवा में कहाँ घुसल जाते रहे बैठ बोलाओ तो ना बैठ मरते माल खरीदे में बताओ माल देख के न खरीदल जाला तो तनी सबर करो। ठीक बा बोलाओ तनी का जी का कहत रहनी है देख लो ये हगनवा के माई ये करे के बेचे के रहल नजर मार लो ये हगनवा के माई। तो भाई इनके हाइट का होई हो तारा हाइट से का लेना देना बा हो। अरे हम तो हाइटवे से तो खरीदे नहीं माल। अच्छा तो ठीक बा आज ले तो नपले नहीं खी हाँ फितो ना बा लगे हाँ अब हाथवे से नाप के बताओ तनी। नापी जल्दी नाप के बताई कितना का बा। 1 2 3 ई तो 3 हाथ के बिया हो। ई मैं तो बड़ा छोट बाड़ी हो। ठीक बा तो हम हाथ ही पे पैसा दे मने को हाथ के बाड़ी 3 हाथ के बाड़ी न हाँ तो 50 रुपया हाथ हम देम। ए मां बड़ा कम लगाता हो। और मंजूर होके तो दी आ ना मंजूर बा तो न दी लेकिन 50 रुपया हाथ हम रोरा के दे देम। बताई कुछ और ना बढ़ जाइबो ना महाराज देखिए ए महाराज तन सुकौरी बढ़ जाई ना महाराज जान जाई का मिली हमरा के में से कुछ निकलबो ना करी। देखी ना एकदम पातर तो बाड़ी एक जने आ देखिए 3 हाथ के बाड़ी बताई हम कितना बढ़ी रोडे बताई तन सुक बढ़ जाई 60 रुपया ले ले। ना महाराज ना
रउरा बस हम कह दिले बानी 50 रुपया हाथ देम तो 50 रुपया हाथ देम। रउरा देवे के बात तो दी आ नइखे देवे के तो बताई। ना बढ़े हमार बहुत अभी सरे घूमे के बा महाराज। ना बढ़े ना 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 ए महाराज देखी ना राउर होई ना हमार होई 55 रुपया लगा ली। ना महाराज देखी हमके कुछ पड़ती नहीं के खात महाराज तनको इमे सटते ही नहीं के 55 रुपया हमें कहाँ सटाई रउरा बताई ना। देखे मई हई देख मई दे हई एकर बहन चो इमे को रुपया केने सटी हम 50 रुपया हम देम रउरा देवे बात दी आ नइखे देवे त न दी। अच्छा एगो बात कही माने बताई 51 रुपया लगा ली चली। चलो अब इतना गर्मी में पानी वानी पियोल ह 1 रुपया बढ़ाइए देता नी। का रे मुँह झौसा ते हमके 51 रुपया में बेचता रे। ऐसे बढ़िया तो हमार नैहरे के यार रहल। का रे करी की हमरा तो आज पता चलल ते काहे नैहरे में रहत रहले हे। ए भाई अरे 3 हाथ के भइल यही हाँ। हमारे 153 रुपया दे दे एकरा के जल्दी ले जा जल्दी हटाओ। ठीक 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 है लो पैसा पैसा रुका रुका ये निकाले दो बड़ा समय बाहो निकाले दो है लो भाई लो आई पैसा लो आएगी ना ये माल देखा लेके जाइए जाई ना जल्दी हटाओ हमारे आंख के सामने से हटाओ के। बाप रे बाप बड़ी धांसू बिया ई तो। दादा रे दादा इतना खिलाड़ी भी हमरा आज पता चलल हो। अरे माई रे माई ये तो मुँह झौसा हमके कबाड़ी खाते बेच दलो। से समझिए तो हमार नैहरे के यार रहल। ए चुप माई रे माई ए काहे ना चुप से रहत ले रे। ऐसे भी तोरा के खरीद के बोले घाटा में बानी हम तोर मरद एकदम फायदा में हो गेल बा बुझले। चुपचाप से रहो काहे रोवत ले रे चुप। आइलो जब सटे जावा